जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे आज के मोर नवा ब्लॉग वीडियो म। तो आज हमन जाथन सब संगवारी मन सन मिल के ओना कोना धमतरी साइड। कई झन मन चल भी दे होहू अउ कई झन मन नी जानत होहू, हमर मन के पहली बार हे। तो चलो करके आज प्लान बनान कि घूमे ल जाथन ऐसे करके। तो चलो चलथन ओना कोना मंदिर अउ मजा करथन। भाई हमन निकल चुके हन, कहाँ जाए बर? पहली जाबो श्याम मंदिर, श्याम मंदिर से होके ओना कोना जाबो। अउ काफी ज्यादा घाम बढ़ गे हे, त सेफ्टी बर एहे रखे करो भाई, अभी आप। भाई, करीब पहुंचने वाला है और राजेश मन अभी तक के देख लो कहाँ है, पता नहीं ओकर मन। अभी तो टोल टंकी नहीं गए हैं, बोला नहीं तो हमारे ब्रांड नहीं छोड़ा गया। भाई, श्याम मंदिर हमन एकर रुके हन, ओमन कहाँ भागे, वात भागे। चलो वापस आ से। चला सच में करा फन पिन, फन पिन। भाई, अपन मन पहुंच गए श्याम मंदिर। और ये हरे रास्ता श्याम मंदिर के, अरे, वो दे श्याम मंदिर दिख गया। तो भाई, श्याम मंदिर के अंदर जाथन हमन ह, मन अउ कुछ कुछ लेथे, बाकी हमन ले चुके हैं नारियल। मैप खोलो, मैप। ओना कोना डाल। सबो झन ओना कोना गाय बर तो निकल गे हो, रस्ता एको झन नहीं पता। राजेश चल दे, ओती मत देखे कने यार, बुलाए। कैसे बाटू? हाँ। चल जल्दी खोज। ओना कोना। इरफान, का मांगना है तो मांग ले रहा। कुछ मांगना है? कुछ मांगना है? अभी ओना कोना जाए बर निकल गए। श्याम मंदिर में ज्यादा आवाज निकलना रहे तो नहीं बोले। फोटो खींच, फोटो। फोटो, फोटो पागल, स्टोरी लगाएगा, स्टोरी। तो भाई अभी हमन निकल चुके हैं ओना कोना जाए बर। रद्दा देखत जात हो नहीं, मैप वैप कोई नहीं गए हैं ना यार। Humble as vapor, we vanish in air, in holy presence. हम लोग ना दोनों लाइसेंस धारी हैं, जो एक ही गाड़ी में बैठ के घूम रहे हैं, और वो तीनों के तीनों लाइसेंस धारी नहीं है, जो एक ही गाड़ी में बैठे, वो पकड़ाएंगे ना। वो अलग ही लेवल का बंदा था। Humble as vapor. Rajesh, मजा आ रहा है। We vanish in air, in holy presence. Divine reunion with King of Kings, new life begins. कोना कोना के रास्ता में घुस चुके हन और थोड़ा रास्ता खराब है पूरा जात ले। बाकी बाटू आगे। एरिया काफी अच्छा है भाई, क्या बोलते हैं? हाँ। पहली बार आत हन, अब कैसे रही, का रही, चल बताबो। अउ बाकी बावन गांव डूबे संगवारी हो, बावन गांव अतना दूर आत हन, मने सोच ले कतना लंबा होही गंगरेल बांध ह। ये गंगरेल बांध के छोर हरे ह। अउ काफी सुनाई में आ रहिस कि मंदिर में अभी मूर्ति माढ़े, पहली माढ़े नहीं रहिसे, अब मूर्ति माढ़ गे। त देखाथन का का मूर्ति माढ़े हे, है नहीं, राजस्थान से आए बोलथे भाई। काफी ज्यादा धूल। तो भाई, पूरा मन काबर रुक गए हो, हादे कर। नंबर वंबर करे तैसे लागथे भाई मोला। और बाकी अच्छा है रोड भाई, एक नंबर। ए! राजेश! अगोरत हन, हम ही माला ओवरटेक करके भाग गए भाई। चलो, बाकी पहुंचने वाला हन, ज्यादा दूर नहीं है। चलो, ए आगे तीर में। बाकी एकरे नाम ओन्ना कोना हरे। तीन तीन सीट वाला मन हालत खराब है। ए, मंदिर वंदिर जाबे, ढुलो रथे, किसने है, देख ना, हाथ। डोंगरगढ़ की, हाँ। तो दूसरा घर में भी करा डुला। वाह, वाह, वाह। गाँव है यार। मैं सोचत रहे हूँ, मतलब, इसने होही, ऐसे कि गाँव है। मतलब, अलग ही एक्सपीरियंस मिला आज, है ना? मतलब, अलग ही लेवल के, अरे, कार। गाँव। ओ भाई, पूरा गाँव है, अरे, बे दे। पूरा गाँव खुल गया। गांव अंदर से हो गया पड़। पहुंच गए हो, देखो। 10 रुपए टिकट। एक गांव वाला मन लुटाई है रे भाई, नाइंसाफी। एक ठन मैं जा रहे हूँ, पकड़ तो दिखा कैमरा चालू है ना। हाँ, बंद कर दे दो। साथ में, साथ में। मस्जिद भी है और हिंदू धर्म भी है, ऐसे बोलथे भाई। और बाकी बहुत ज़्यादा भीड़ है और नज़ारा काफ़ी देखने लायक है। और जैसन सोचे रहेन ओकर से उपराहा निकले भाई। ओ भाई साहब, ए डोंगा, डोंगा चला, डोंगा, डोंगा चला। हाँ, राजेश जाओ, राजेश से घूम डरे होही डोंगा में। मैं बोटिंग कर डरे हूँ, लेकिन डोंगा में कभू नहीं बैठा हूँ भाई। और देखा कि हिसाब से मोला तो गिरा दिही, तो लाइफ जैकेट तको नहीं है भाई, ओकर कर। अच्छा है ना, वैसा तैर तैर के। नीचा को भाई गहरा होही। सही है, ज्यादा भी वहाँ। वही भाई, बाकी मंदिर एक नंबर दिखत हे, बनत हे भैया अभी। गुम्बद लगत, गुम्बद देखो तुम। वो वाला नहीं, वो दूसरे नंबर के मंदिर में। मस्जिद ज्यादा मस्त। और रूपम कैमरा, ओ रूपम, हाँ, बाड़ी खुश लगत हे। आही ना, आही, आही। चलो, नारियल वारियल चढ़ा देथन, तान घूमबो, ठीक है का? है? नारियल वारियल चढ़ा देथन, तान घूमबो। चल। वाह, कछुआ यार। फोटो मोबाइल मत दिखा दो ऊपर में। अबे वहाँ कुछ नहीं करत हे। चलो, चलो, चलो। भाई बांसुरी बजा। तुमन देखे नहीं हो अभी तक के शिवलिंग ला? नहीं देखे? अंदर में जाके देखबे ना, नरियर में तो आगे अतनी जन, तू तीन ठन है दोनों। तीन ठो तो है का? दो तीन ठो है ऐसे। वो देख ले। तीन ठो तो है। हाँ, वो देख, ये मन हरे, ये मन है। तो दिखा तो है ना, नरियर के कारण नहीं दिखत हे। बाकी भैया मस्त बांसुरी बजा। मैं सोचत रहूँ बड़े जन होही ऐसे की गई। हाँ, ये मन में रतनी छोटे छोटे तीसने टाइप से हरे। ये हाँ, शुरू से निकल। हाँ, नो है, शुरू से निकले वाला नो है का? बनाए। बनावल वाला असन लगिस हे। हाँ, बड़े जन है ये उठा। यही मस्जिद वाला है क्या? ये ताला लगे हुए। अच्छा, पंचमुखी भगवान। ऊपर ला देखना, वहाँ कतना ऊपर है। संगमरमर पत्थर कैसा? नो, सीमेंट हरे। एक नंबर जगह है भाई घूमे बर, लेकिन गर्मी के दिन में आबे ना त हो जी ताम कमाम। हमन अभी आहन तेमे अतना पान है। बरसात दिन में सही समय। नहीं, बरसात दिन में नहीं खुली ज्यादा। मेन का रही ठंडक दिन में, जैसे जनवरी बीच में ऐसे टाइप से आबे ना, या फिर ओती पहली लाहू तब अच्छा रही। केतु। केतु। पूरा मतलब आगे से किसने ओकर जगह भाई हो। यही ना। जावे तीर खंड लास्ट। डोंगा चढ़ू, डोंगा, डोंगा, डोंगा। ओ मन है, खराब है। करहक घर में छैया वाला रहतीस ना, वो छैया वाला है। बहुत करहच। ये वाला में चघबे का, ये वाला मोदे। कितना है भैया? 100 है। 50। एक के? कामे घूमने बता। एक में जावत हन, डिस्काउंट देना भैया, डिस्काउंट। ऐसे लगत हे। हाँ, लेकिन डर तको लागथे भाई। मैं अंग्रेज में चढ़ गया हूँ। हैं? कैसे लगा? मजा आ गया। बाटू, मजा आत हे? मजा आ रहा है। Reunion with King of Kings, new life begins. Yeah, he's taking us home, just you wait. Hold the faith, don't hesitate. In the clouds. Rajesh के कहना है कि हम लोग वो साइड वो स्कूल में लेके जाए। आओ कहीं नहीं तो कुछ नहीं कहा भाई। लेकिन हम ना मजाक भाई, लेकिन फुल मजा ही यार, फुल। भाई, 100 दिन लग गया, घूमे से नहीं लगे। 100 दिन लगी अभी। भाई, कुछ कम करवाओ भाई। कम करी ना, करी, करी, करी। बाकी ये आगे। भाई, फुल फास्ट। मजा ही। यार, हम तीन हिसाब से काम ला करना चाहिए, लेकिन है नहीं, है बाटू, काबो का इंचे खोले बर। आ जाओ ना। 100, हम समन 100 लेते ना, हम 90 लेबो। फुल चली। अरे का बाटू, हमन बेरोजगार बैठे हन, सोचत हूँ कि डोंगा बनवाया जाए। अगर कोई डोंगा बनाने वाला भैया देखा तो ही ना, तो डोंगा हमर मन बना दो भाई, और इलेक्ट्रिक मोटर तो हमन ले लेबो। 90 रुपये लेबो, ज्यादा नहीं ले, 100 लेथे ना उमन, तो हमन 90 लेबो, है ना बाटू? हाँ। बाटू और मैं आ जाबो, और तिरभन तो खैर काम में जाते। राजेश तो बड़े हो। राजेश भी अभी थोड़ा से काम में नहीं जाते, तो हम मन सन दू बोट बना दो, दू बोट ज्यादा कम ही रही हो। ज्यादा नहीं, 70-70 ले। 70-70 लेबो भाई, मोटर वाला 70। अब सोच लो, कामे घूमना है तुमन ला तो, है नहीं? लकड़ी वाला में फायदा है। लकड़ी वाला फायदा है, कहाँ 50 वाला में? नहीं बे, 50 के ला हमन घुमात हन बे मोटर में रे। ब्लॉग बनात हन, वीडियो बनात हन, तो एक फायदा जरूर मिलत हे। कोई मोर कुछ होए चाहे मत, हमर पैसा मिले चाहे मत मिले, हमर मन के जब लइका मन देखही ना एला, तो लइका मन देखही ना, तो खुश हो जाही, हमर पापा मन कहाँ गे रही, बड़े पापा, चाचा मन, ऐसे कि गए नहीं बाटू। कहाँ कहाँ घूमे ल गे रही भाई मन, का का घूमे, का का खाए से। देख राजेश, गिर जाबे। अभी तो हमरे पापा मन देखी तो। अभी हमरे पापा मन देखी, बाकी ए फ्यूचर बर हरे, जैसे तिरभन के शादी हो गे, ओकर लइका आ गे, हैं, 2 साल बाद तो होही करीच कहा तो बे। मुझसे प्यार करती है। क्या करने आए हो? बस यही करने आए हो इस तरफ? अरे तो भाई अभी उतरत हन, जतना आसान चढ़ना है ना, उतना मुश्किल उतरना भी है भाई। तो भाई अभी हमन चलत हन यहाँ से, चलो चलथन सीधा। कहाँ जाबो रे? गंगरेल कहात रहिसे। अब देखथन रास्ता में, आप मन ला बताथन। हाँ, ढाबा में आ गे हन और राजेश मन आधा घंटा हो गया, अब आएच नहीं है। देख लो का लागथे, राजेश सुबह खाए नहीं है, मेन बात। खखाए भुकाए हेबे, कोनो जगह जाके ढाबा में बैठ गिस होही हो। अतका कन घूमे ते अतका झन के, सबो झन के फोटो खींचे, एक ठन फोटो भी मोर ढंग से नहीं खींचे सारा। देख ही दे, एक नंबर नंबर खींचा है photo. Divine reunion with King of Kings, new life begins. पर बैठ के खाएंगे, फिर घर जाएंगे। ठीक है, अभी तो भाई, रुद्री के देख, पानी कितना खाली हो गया। ओ भाई मन फोटो शूट में आए हैं और पानी गिल्ला है भाई। अरे बाप रे, गिल्ला है। ओ भाई साहब, मस्त दिखत ना नजारा। वो हमारे यहाँ चक्री शक्तिमान जो है, बिजली उत्पादन होथे। कहाँ बिजली उत्पादन होथे? अबे यार, तिरभन आ ना, मस्त लगत बे। सनलाइट। हाँ, गंदा तो तमोरो थोई से। भाई, उतना पानी चलाबे भाई, व्यू लेना है तो। मोर तो ज्यादा हो गया, देख ना। तोर ज्यादा हो गया तो आ गए ना, बात खत्म। कितना ज्यादा हो गया? अबे मैं डब्बा में पैर रखे हूँ, डब्बा में रखे हूँ। अरे। ओ, ये वाले। अब नहीं बोल सको ना, कैमरा चालू है। जल्दी यार, मस्त दिखत हे। रूपम तो बाद में हाथ गिरी। रूपम कहाँ जाता? अबे जिंदगी से नाराज हो, कहाँ जाता बे? हाथ धोल जा। कूड़ा धो जा। सुन ना, धंसे से लगत अंदर है। हाँ, कहीं गिल्ला टाइप से है ना थोड़ा से। मतलब अंदर धंसे धंसे लगत, पैर रेंगत नहीं बनत। रूपम भाई को थोड़ा इमरजेंसी आ गया था, तो हाथ धोने गए हैं, बाकी का नहीं दिखा सकते। बाकी भाई मस्त है, मजा आ गया आज। देखा डैम के कपाट, कपाट गिनवा कपाट। ओ दे कपाट ला गिन रे भाई, मन तो जानत है नहीं। तो भाई आप मन ला ब्लॉग पसंद आए तो सब्सक्राइब जरूर करहू, वीडियो लाइक करहू, और हमर ब्लॉग ला इही कर करथन एंड। तो टाटा बाय बाय, मिलथन अगले ब्लॉग में।